अउ देखो कतना स्पंजी बने हे, देखो ये दे, एकदम मस्त गद्देदार हे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, आज मैं बनाने वाला हूँ मस्त ढोकला। तो ढोकला बनाए बर तो पहली ये दे बर्तन मन हे, मतलब साफ करे लगे, दिउतू हे, ये दे एती पड़े हे, पूरा रूम भर बर्तन बर्तन पड़े हे। तो चलो सबसे पहली बर्तन मन ला साफ कर लेते हैं। देखो मोर ब्लैंकेट तक नहीं मुड़ा हे रे भाई, चलो मोड़ लेथन एकदम। आज लेट से उठे हों ना, काबर कि कल रात के एकदम लेट से सोए रहे हों, सेती तो कुछ नहीं होय अभी। चलो फटाफट से करना, कॉलेज तक जाना, लेट बस मत हो जाए। तो मोर बर्तन वर्तन सब मस्त धोआ गे हे। तो चलो अब बैटर के तैयारी करथन मस्त। तो ढोकला बर हमन सबसे पहले लेबो एक कटोरी बेसन, चम्मच में निकाल लेथन भैया, एती ओती ज्यादा गिर जाही, दिक्कत हो जाही। मस्त एक कटोरी हो गे। चलो एला नाप लेथन पहली ऐसे। अब एमे चलो जे भी मिर्च मसाला हे ना तेला डाल देथन। तो एमे डालबो हमन ह थोड़े से हल्दी, उतरे तो हो गे, जतका स्वाद अनुसार नमक, नमक तक हो गे। अब हमन डालबो एमे शक्कर। शक्कर थोड़ी ज्यादा डालथों, काबर कि मैं मीठा वाला बनात हूँ, मतलब हल्का सा नमकीन तक रही, हल्का सा मीठा तक रही। चलो फिर मिला लेते हैं। तो अब डालबो हमन ह दही। अभी कतना बताओ, जतना ही ले हन ना ओकर आधा। तो दही ह ज्यादा गाढ़ा हे ना, तो थोड़े से डालथों, ओकर बाद में पानी डालबो। देखो अतना दही ह हो जाही। यही में थोड़े से पानी मिला, ए दही में थोड़े से पानी मिला के डाल देथों, काबर कि ज्यादा हो जाही ना तो खट्टा लगही फिर, एकदम अजीब से खट्टा खट्टा। चलो एला भी अच्छे से मिला लेथन दही डाल के, थोड़े थोड़े डाल के। तो संगवारी हो, मोर बैटर एकदम मस्त तैयार हो गे हे। देखो एकदम मस्त ये बन गे हे, फ्लफी असन एकदम। देखो सब चीज बैटर हे एक नंबर मस्त तैयार हो गे हे। देखो चलो एला मस्त तोप के 10 मिनट रख देथन। तो चलो मोर ढोकला ह 10 मिनट में ये हो जाही मस्त, मतलब 10 मिनट रखे लगथे ना ओकर बैटर ल, तो रख लेथन। वो तब तक मैं लगा लेथन फटाफट से झाड़ू। एकदम गंदा दिखत हे, पता हे मोला, एकदम अजीब से। कल साफ करे, ओकर बाद आज साफ ही नहीं करे होंगे। चलो फटाफट से कर लेते हैं। तो मोर रूम ह तो एकदम मस्त साफ हो गे। अब चलो एदे जेमे बेक करबो ना ओला मढ़ाथन। ढोकला ल बेक करे बर लगही नहीं, तो ओला मढ़ाबो। चलो एदे सबसे पहले इसे करके गैस ल चालू करना है। हो जा। ऐसे, ऐसे, ऐसे। एकदम जोर से जलती है गैस। अब एकर ऊपर रखबो हमन एक ठो कटोरी देसी जुगाड़ी। अब डालबो हमन एमे पानी। पूरा प्लान बताओ संगवारी हो, ढोकला कइसे पकही तेन ला। त एदे ऐसे मस्त, जेमे बेक होही तेन ह तैयार होही, ओकर बाद एह जाही इहाँ ऐसे ऊपर में, ओकर बाद ये वाले ढक्कन ह ऐसे, ये देखो हो गे तैयार पूरा मस्त। तो चलो एला इहाँ, अउ एमे अभी हमन डालबो एहे, का बोलथे, ढोकला के बैटर ला। अइसने डालबो त काला पकही बताओ तो। त एदे, एला होन देथन अभी गरम, प्रीहीट। चलो एकर अउ काम बचे हे तेन ला कर लेथन। तो चलो सबसे पहली ये मतलब ढोकला वाली टीन एला तैयार कर लेथन। एमे डालबो हमन ह थोड़े से तेल, अइसे मस्त। अब एला सबो तरफ अइसे मिला देबो मस्त। तो चलो अब हमन डालथन एमे इनो, मतलब एदे हमर केक टिन ह मस्त तैयार हो गे हे। अउ एदे एहे बचे हे, का बोलथे, बैटर, एमे फुलाए बर इनो डाले लगथे, अइसने नहीं फूले, अच्छा से नहीं फूले। तो चलो डाल लेथन इनो लो। बस, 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 हो गया, इतना काफी है। देखबे मस्त झाग उठी तेन ल। मस्त उठ गया ना। अब चलो एला पूरा मिला लेथन। ये देखो मस्त एमे डला गे हे, थोड़ा सा टैप करो। अब इसको हम लोग डालेंगे हमर ये वाले बेक वाले देसी जुगाड़ में। तो चलो अब एला मस्त आधा घंटा बेक होए बर देथन। तो संगवारी हो, मैं मस्त नहा धो के तैयार हो गे हंव। अउ एदे मोर, मतलब, दोस्त तको आ गे हे। अउ देखो ये का करत हे, देसी जुगाड़। भाप निकलत रहिस न, तो एला मड़ा दिस, अब नहीं निकले भाप, एकदम मस्त पैक हो गे हे। कैसे? तो चलो अब 10 मिनट अउ लगही ओला चुरे बर, ओकर बाद मस्त खच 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 खच। संगवारी हो, हमर ढोकला ह लगभग चुर गे हे, तो ओला चुरे से पहले हमन मस्त फ्राई कर लेथन। मतलब फ्राई करे बर सब चीज ले जुगाड़ रहे हन। देखो, एदे कड़ी पत्ता अउ मिर्ची अउ सरसों मस्त फ्राई करहूँ। तो संगवारी हो, हमर ढोकला ह देखो एकदम मस्त ये हो गे हे, बेक हो गे हे। देखो एकदम मस्त, ये देखो कितना स्पॉन्जी बने हे, मस्त एकदम गद्देदार। तो चलो अब एला फ्राई करे बर ये कर लेथन। सबसे पहले डालबो कढ़ाई में तेल। कढ़ाई ह हो गे हे मस्त गरम। चलो अब डालथन एमे सबसे पहली सरसों। अब छटकाही देखहू, ओकर बाद मिर्ची। अब डालबो एमे हमन कड़ी पत्ता। अब डालबो मेन चीज पानी। अब थोड़े से नमक अउ फिर थोड़े से शक्कर। मस्त का बोलथे, ढोकला में डाले वाला पानी मस्त, मतलब फ्राई करे वाला पानी तैयार होवत हे। चल तब तक हमन ढोकला ल तको मस्त काट लेथन। ऐसे मस्त फूले हे, देखो ना, ऐसे करके। हमर ढोकला ह सब्बो ह कटा गे हे। अउ देखो कतना स्पॉन्जी बने हे, देखो ये दे, एकदम मस्त गद्देदार हे। आनंद ही अलग हे। चलो अब डालथन ये पानी ला इहाँ, मस्त हे। तो संगवारी हो, फाइनली मोर ढोकला एकदम मस्त तैयार हो गे हे। ये देखो, एक नंबर दिखत हे, मस्त, पूरा एकदम मस्त बने हे। देखो ना, एक नंबर मस्त सेंट तक आत हे। देखो संगवारी हो, एकदम मस्त बने, सही में एकदम फ्लफी हे। एक्सपायरी डेट है ना? है ना? हाँ। देखो एकदम मस्त हे, देखो ना, ये दे। मजा अलग हे ढोकला खाए के, सही में। तो संगवारी हो, मोला ढोकला एकदम मस्त पसंद आइस, लेकिन ये दे मोर रूम, मतलब मोर दोस्त से पूछथन, काबर कि मैं बताहूँ तो अच्छा नहीं लगे ना, ये बताही तो अच्छा लगे। क्या बताओ। बताएं? प्रशंसा के लिए कोई शब्द नहीं। इतना घटिया बना। मतलब शब्द है वो, समझ जाओ आगे। अति उत्तम। वो मस्त बने कि संगवारी हो। तो चलो अब मस्त खा लेथन पहली फटाफट। तो चलो अब चलथन फटाफट से कॉलेज। ये दे मोर दोस्त तको आ गे हे, अब्बड़ गारी देत हे, पता है। ये दे एक झन हे, वो ह लेट से क्लास जाथन, आज तको लेट हो गे। चलो रे भैया जल्दी जाबो हम। तो संगवारी हो, मैं ह सुबेरे के निकले रहे हूँ, ओकर बाद बस खाना खाए बर आहूँ, ओकर बाद फेर गे हूँ क्लास। त अभी आत हूँ, अभी बजत हे 5, देखो 5 बजे आत हूँ, पूरा हालत खराब हे। अउ संगवारी हो, सुबेरे में ये ढोकला बनाए रहे हूँ ना, तो ये देख कुछ दही नहीं, बहुत अकन दही बच गे रहिस हे, तो चलो एला खाथन, काबर कि एकदम जोर से भूख लगत हे ना, तो दही खाओ तो अच्छा लगे। चलो खाथन मस्त। संगवारी हो, अभी मैं आ गया हूँ बस स्टैंड। अउ ये दे हमर विशाल भाई, देख ना कैसे करे। अउ ये दे जयराम भाई ह आज जात हे, मेन मतलब यहाँ एकर पोस्टिंग हो गए हे। बस ना छोड़ दे। हाँ, ड्यूटी करे ल जाते हैं वो भी। हम देखो बस में बैठा ले लाहन अंतिम बार। ठीक है, बाय। हाँ यार। बाय बाय। और बेस्ट ऑफ लक। अउ संगवारी हो, आज दोस्त ह जब अपन घर चले गिस, मतलब ओकर ड्यूटी लग गई होती, जॉब लग गई, तो जॉब तरफ अपन चले गए। अउ मैं हाँ देखो फिर से अकेला हो गया, रूम में कोनो नहीं है, सिर्फ मैं अकेला हूँ एकदम। मतलब आज के दिन अच्छे रहिस वैसे, सुबह मस्त ढोकला तको बना रहे हो। मैं मेन चीज ढोकला संगवारी हो, मस्त लगे रहिस हे, दोस्त ला तको बढ़िया लगिस। अउ वो होता है जल्दी से एकदम अभी अकेला अकेला लगत, पता है, एकदम अकेला लगत। कोई नहीं, कल सुबह फिर से सब बढ़िया लगे लगी, ओकर टेंशन नहीं रहा। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं पर खत्म करता हूँ। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो चलो अब 10 मिनट अउ लगी होला चुरे बर, ओकर बाद मस्त खच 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 खच।